टिंकू और रिंकी दूगो जुड़वा भाई बहन रहने। एक ही स्कूल और एगो क्लास में पढ़त रहने। दोनों पढ़ाई में बहुत ही अच्छा रहने, लेकिन अक्सर टिंकू ही ज्यादा नंबर लावत रहने। ए बार जब दोनों बच्चा साइकिल दिलावे का जिद करे लगने, तब पापा एगो शर्त रख रहे ने। पापा कहने, हमरे पास एक ही साइकिल का बजट बाटे, तो दोनों लोग में से जे भी टॉप करी ओके साइकिल मिल जाई। पापा का बात सुन के दोनों बच्चा पढ़ाई में जुट गए लोग, लेकिन टिंकू कुछ ज्यादा ही स्मार्ट रहने। उनके पता रहे कि नंबर कैसे लावे के बाद, तो वो बस उतना ही पढ़ाई करें जो एग्जाम में आवे वाला रहे। वही रिंकी के पढ़ाई का शौक रहे, यही से वो पूरा का पूरा किताब पढ़त रहली। टिंकू कहना, देखिया साइकिल तो हम ही के मिली, तू जौन इतना पढ़ रहल बालू सब बेकार हो जाई, काहे की परीक्षा में सब आवे वाला नहीं बा। रिंकी कहली, तोहके कैसे पता? टिंकू कहने, अरे ई देखा, पिछला 3 साल के क्वेश्चन पेपर हमरे लगे बाटे। ट्यूशन वाला सर देले बाना और हमेशा यही में से प्रश्न रिपीट होला। रिंकी कहली, लेकिन हमके कोनो शॉर्टकट लेवे के नहीं खे। एग्जाम में जौन भी आई ऊ किताब से ही आई, हमके पढ़े द, डिस्टर्ब मत करा। दोनों बच्चा अपने अपने तरीका से पढ़ाई कईने और फाइनली परीक्षा हो गई। परीक्षा के बाद टिंकू कहने, अरे एग्जाम खत्म भइल, अब मस्ती शुरू। कुछ ही दिन में रिजल्ट घोषित भइल और ओइजा जोन भइल उहे कि जोन हर बार होत रहे। टिंकू टॉप कईने, रिंकी सेकेंड आईली। टिंकू कहने, अरे अब तो हमके साइकिल मिल जाई। टिंकू के साइकिल मिल गई और बहुत खुश भइना कि लेकिन ध्यान रखिया कि तू दोनों लोग कई साइकिल हवे, रिंकी के भी चलावे दिया। लेकिन टिंकू अब कहाँ केहू का सुने वाला रहने, उ तो साइकिल लेने और चंपत हो गई ने। वही दिन शाम के टिंकू और रिंकी का रिजल्ट अच्छा आइले के खुशी में पूरा परिवार बाहर खाना खैलस। खाना के बाद जैसे ही वो लोग होटल से बाहर निकलत रहे, तो दूगो लोग माइक और कैमरा लेके उनके सामने आ गए। उ लोग कहल कि हम लोग जीवन साइकिल का प्रमोशन कर रहल बानी, बच्चा खातिर एगो छोटा सा क्विज बा। अगर सारा जवाब सही दे दी लोग तो जीवन का टॉप मॉडल वाली साइकिल प्राइज में मिली और साथ ही में नया बैग और साइकिल भी। दोनों बच्चा क्विज में पार्टिसिपेट कई लोग। क्विज में जौन सवाल रहे वो सारा वही किताब में सही रहे, लेकिन एग्जाम पेपर से बिल्कुल अलग रहे। रिंकी पूरा किताब बड़ा ध्यान से पढ़ले रहली, यही से वो कुछ ही देर में क्विज के सारा प्रश्न हल कर देली और कहली, ई ले अंकल, सारा प्रश्न हो गई। एडवर्टाइजर कहल लोग, क्या बात बा, समय से पहले ही कर देलू, वेरी गुड। टिंकू बहुत कोशिश कईने, जवाब ना आवत रहे। अंत में वो पेपर दे देने। दोनों के पेपर देखले के बाद ऑर्गेनाइजर द्वारा विनर अनाउंस कइल गईल और बतावल गईल कि क्विज में 100% सही जवाब के साथ विजेता बाड़ी रिंकी। रिंकी के प्राइज में साइकिल भी मिल गई और साथ में दूसरा गिफ्ट भी। वहीं टिंकू के मिला एगो सीख। टिंकू अब समझ गई ने कि सिर्फ नंबर खातिर पढ़ाई ना करे के चाहिए, लेकिन ज्ञान और जानकारी खातिर भी पढ़ाई करे के चाहिए।